अबे राकेश, राकेश। के बात बेटा? अभी पता चल जाएगा आपको भी, जल्दी नहीं है। राकेश, राकेश। अरे के बात होगी? आपको भी पता चल जाएगा मम्मी, ऐसी कोई बात नहीं है। राकेश! क्यां का पता चला होगा बेरा ना। क्या बात है भाई, मैं कुत्ते की तरह 1-2 घंटे से भौंक रहा हूँ, तुम्हें सुनाई नहीं देता क्या? भाई, रात में मैं वारी आ रहा खेत में गया। फिर क्या हुआ? उठा कोनी गया। 2 घंटे की नींद बहुत हो जाती है, ठीक है ना? अरे आराम तै बात कर ले, क्यों बेचारा पाट पाट के पड़ा सै, बाळक सै। कोई बात ना। चलो ठीक है। क्या कहो थे? मैं वही बात फिर दोहराना चाहता हूँ जो शाम को हुई थी कि मुझे अलग होना है। अलग होना है? हाँ। तो वो बात तो होली थी भाई क्लियर कर ले। ये फिर वो है रगड़ है सुबह पहले। तो वो तो बातें हुई थी ना, इब सामान भी तो अलग अलग करना है। ना जीजी, मेरा जी कोनी लागे, आप न्यारा होण की बात ना करो। जी ना लागे, मैं कोई विदेश में ना जांदी, उरे रहूंगी, कोई काम हो तो आ जाया करिए। भाभी, समझाओ भाई। समझा राखी है, सही कहवा है, कौन सी गलत कहवा है? और समझाने की तू क्या बात करे, मैं बेवकूफ थोड़ा हूँ कोई। भाई, मैं बेवकूफ कोनी कहंदा। तो और तेरा कहने का मतलब क्या है? बेटा, बंधी बुहारी बरगी होड कोनी होंदी, अर खुली बुहारी की सीख सीख खिंड जाया करे सै। तम रह लो, कट्ठे पड़े रहो, के थारा जोर आओ सै। माँ, एक बात बता मन्ने, दुनिया में कौन सा बेटा है जो न्यारा कोनी होंदा? जितने बेटे होवे ना, उतने घर होवे हैं, ठीक सै? आज हम ही न्यारे होण लाग रहे हैं, तो कोई वो तो सै कोनी। तो तम के चाहो सो? तो कारण तो हो भाभी कोई ना कोई, न्यारा होण का के कारण है, किमी कोनी? बता दे। कारण यही है कि मैं तुम लोगों से अलग होना चाहता हूँ। मुझे नहीं चाहिए तुम लोगों का साथ। तो या माड़ी ए बात सै, तू पो ले खा ले, न्यारी पो ले तम, हम न्यारे चार टीकड़े सेक लेंगे और बता के होगा। ऐसे कैसे? तो? जो मेरा हिस्सा है वो मेरे को नहीं मिलेगा? हिस्सा? क्यां का हिस्सा? मैं जीऊँ सूं इतने क्यां के हिस्से कोनी हो भाई। कमाल कर दिया मम्मी जी आपने तो। ऐसे कोई माँ करती है क्या? मेरी बात सुनो। हाँ। ये नू कोनी आवे ना, नू तो ये हिस्सा उस्सा किमे दे कोनी। मन्ने नू लागे है कानून का सहारा लेना पड़ेगा, आपे भाज के ना देंगे ये। ये क्या बात करो? तेरी का, चलो उसका कानून की जाओगे के? और क्या है जी, तो तरीके से तमी मानन तो कोन लाग रहे। अरे भाभी, शर्म आओ, न्यारा होण तो इसलिए तो नाटन लग रहे हैं हम। और यह शर्म शुर्म बथेरी बता दी इधर ते, न्यारा होना है तो होना है। माँ, कानून ती की बात चाली है। भाई, दांव बेइज्जती करवाऊंगे तो। ये तो घणी करड़ी सोच ली। अच्छा भाई। कर ले, के करो भाई। मम्मी जी, अगर आप फैसला करें तो बहुत अच्छा है, नहीं तो मुझे करना पड़ेगा मजबूरी में। ना, मैं बैठी सूं, मैं करूंगी फैसला। कर दो। हाँ, तेरे पर तो सै नौकरी, तू अपना वो सन नोरा पड़े अपना, उसमें जगह बना ले और रह ले। और हमारा यो घर सै, 10 किल्ले सै, उनमें तो आधे आधे किल्ले बांट ल्यो। आगी समझ में? और अपना पो ल्यो और खा ल्यो। मेरा फैसला सही हो। मैं आपकी बात इसी तरह गौर से सुन रहा था कि आगे आप क्या बोले, और अगर कुछ और बोलना है तो वो भी बोल लो, फिर मैं अपना फैसला सुनाऊंगा। और के बोलना रह गया? बर्तन भांडे सै ये बांट ल्यो। अब मेरी बात गौर से सुनो। वो जो नोरा बता रहे हो ना आप, वो मैं नहीं लूंगा। वहां जाएगा राकेश और मैं रहूंगा इस घर में। 17 साल मैंने नौकरी की है, बाहर रहा हूं। मैं कोई बेवकूफ नहीं हूं कि वहां चला जाऊं मच्छरों में, ठीक है? ना, तमीज। और 10 किल्ले 17 साल इसी ने बोए हैं, मैंने देखा भी नहीं खेत में जाके। अब वो 10 साल वो किल्ले मैं बोऊंगा। बेटा, इतना मन में पाप आ जाए ना, जी पार नहीं पड़्या करे, सात जन। इसमें पाप की कौन सी बात है माँ? तमने कमा कमा के खाया है। तू 10 किल्ले कुकर बोवेगा? क्यों, इसने नहीं बोए 17 साल? फिर वो तो सारा कुनबा खाया करदा। ओहो, इनकी कमाई ते घर चाल्या करदा, ठीक सै। खाया कुणबा, 1 रुपये का भी हिसाब दिया है कदे भी? खेत में ते इतनी फसल हुई, कदे बताई है? कोन जीतण दे बेटा। रही बात किल्ला का हक बणा सै भाई का, भाई हक खागा, जड़ा मूल तो जागा। एक बात नोट कर लिए तू, भाई का हक नहीं खाया करें सैं, तेरा छोटा भाई सै, सहारा दिया करें। किम्मे कोनी, ये पिछले जमाने की बातां होया करती, इब किम्मे कोनी, कलयुग सै यो, अड़ा होगा, खाओ। बस ठीक सै भाभी, माँ चुप हो जाओ, जो एक रहन कर लेने दे इन्हें। ठीक सै, कर लिए तो बात या सै, 10 किल्ले अभी हम बोवांगे, म्हारा अपना आप देख लेंगे। थमने थारा जो करणा है करणो, अर तो सामान उठाओ थारा, और उड़े जाके घेर लियो, उरा हम ही रहवांगे। इब्बे? हाँ, इब्बे। जीजी, थम कहोगे माँ, उस ढाल रह लेंगे, बस तू न्यारी ना होवे। तो समझ में कोनी आंदी के, हैं? कह दी ना एक बारी, अरे बड्डे बात करण लाग रहे तो बीच में बोलण का मतलब है कोनी तेरा। ए बेटी, सारा सामान तू ए राख, अर हम तो नुए लिकड़ जां, म्हारा कर्म में होगा तो किमे म्हारा हो जाएगा, नहीं तो टाल हो जाएगी। चलो बेटा। ठीक है, अपनी मेहनत से करो और खाओ। इसने भी तो कमाया है, 17 साल बाहर रह्या करते, सारी हाण उरै अकेली पड़ी रह्या करती, जद कोन दिखी तमने। सही बात है माँ। ये आंसू मगरमच्छ आले गेर गेर के दिखावां, देख लियो। इसने तो तू गेल तै ल्याई थी, यो मन्ने जाम्या था। फिर जाम्या था, दुनिया जामै है। ये आंसू टपकाने की जरूरत नहीं है, अपने घर में जाके बहा ना। अड़ै के मैं जिंदा सां, खराब सुकून उरै। घर कानी ना देखे, चाल दे बणो आगे ने। भाई, एक बार और सोच ले। इसमें सोचने की क्या बात है? मैंने सोच समझ के फैसला किया है ये। बहुत सोच लिया, आगे चाल दे बणो इब। चलो भाई, निकलो। के फायदा माँ देखण का ना है? जीजी, एक बार और सोच ले। सोच ली मन्ने सारी, सोच समझ के बात करी है, आगे न हो ले तू। सोच ले। पेच कर रखी है ना, जी दुखी पावे इनका उड़ै जाण में। आगे हो जा। ये नू कोनी रोवै, ये जो ऐश करे है ना उरै, उस खातर रोण लाग रहे हैं, मगरमच्छ आले आंसू बहावै। माँ, मेरा तो जी कोन लागे जीजी बिना। बेटी, जी की तो देखी जाएगी। तेरे बाबू ने बड़ी मेहनत तै वो घोंसला बनाया था बड़न का, अर देख इसे कब्जा करके बैठ गई। माँ, यो भी तो बाबू ने बनाया है, हैं? कोई बात कोनी, माणस जड़ै रहेगा ना, वो ही मंदिर हो जाया करे माँ। सुणो के? हाँ। मैं जीजी कन जाऊंगी, आप मन्ने नाटो तो कोनी के ना? चली जाया करिए बेटी, बोल, के बात मैं, माँ, मैं नाटूंगा? मैं तो नू चाहूँ कि फिर कोई बात कोनी, फौजी का खार लिकड़ जाएगा एक दो दिन में, के बेरा फिर एक हो जावां। हो जावां आपां। चल, चल, रो ना। बेटी, तेरी समझ सै ना, वा समझ उसमें कोनी। ए बेटा, कसूता गुंडा हो रहा है तो। माँ, नू कहा करें, 20 साल में करोड़ी की बावड़ जाए, तो आज मेरे हिसाब से इसकी बावड़ जाएगी, हैं? हाँ बेटा। फिर चिंता क्यों करो हो, सफाई हो जाएगी। हैं? और यो संगवा दूंगी मैं। हाँ। और जीजी ये जाले तार। माँ, रो ना तो। बस, चुप हो जाओ। मैं इब कर लूंगी। यो भूत सै ना इसका, यो धीरे धीरे उतरेगा। कोई नहीं, जा कर ले काम। पहले उस कमरे कर ले। बेटा, राम लखन वर्गी जोड़ी थी मेरे बेटे की, अलग अलग पाड़ दिए लुगाइयां ने। माँ, बड़ी स्याणी बणा, सवा नू जाणै, तू इतने गहरे इकट्ठे कर लेगी लोटां के न्यारी होके। हम ये घणा खावां थे। परिवार तो परिवार ही हो है। बेटा, एक तो सारा कुणबा बैठ के रोटी खा, कितनी खुशी मिले। मेरे तो माँ बैरण की आत्मा इसी हो सै, मेरे तो इब भी नू आत्मा बळे सै, बेशक फौजी सै वो। माँ, नू करण तै कोई फायदा कोनी, थोड़ा बहुत दर्द तो भाई के भी हो रहा होगा, इसी बात थोड़ी है, ठीक है। और फौजी तो दिमाग हो ना, उठै इतना वो करते हैं, उसने नियम बांधते हैं, धीरे धीरे अक्कल आ जाएगी अपने आप के, भाई, भाई की भी जरूरत होगी और माँ की भी जरूरत पड़ेगी। समाज में है ना, धीरे धीरे बेरा पाटेगा उसने। बेटा, कोई भी दुनिया की माँ नू कोन चाहवे अक मेरे जितनी औलाद हो अलग अलग खिंडे। हर एक माँ नू चाहवे सारे बालक मेरी आंख्यां के आगे होने चाहिए, मेरे धोरे बैठ के बतलाने चाहिए, मेरी मन की पूछनी चाहिए। हर माँ की तमन्ना हो सै। अर वो सारी हाण खुरदरा खुरदरा बोली। अरे तो माँ, वो थारे तै बैर थोड़ी सै उसने, वो थोड़ा बहुत मेरे ते नाराज है। थम तो जाके मिल सको, थारे ते कौन नाटे है? अर मेरा जी करा तो मैं मिल के आऊंगा। ये अपनी सोच है, ये तेरी सोच है मेरा बावलिया। हाँ। नहीं, कोनी हो। ठीक सै, तम भड़क ना लिया करो किसी प्रकार की, हैं? ठीक है बेटा। ठीक है। इब चाह की कहूँ तो इब सारा काम होगा बेटा। इब चाह की भी कोनी कह सकूँ। करांगे जुगाड़। चलो, मैं एक काम कर चूल्हा घाल लूंगी मैं। हैं, थोड़ा थोड़ा अपना सामान लिया। इब तो एक बात सै माँ, चीनी चाय पत्ती लावे तो भी कई बार ना दे, बता ना, नाराज सै ना। चल ठीक सै, तो मैं कुछ करूँ, हैं? हाँ, दिहाड़ी मजदूरी देखा। अरे घणा है बड़ा गाम सै बेटा, के भूखे मरण दे सै गाम। गाम राम सबका हो सै। कर ले थोड़ी दिहाड़ी मजदूरी करके। चल मैं करूँ किमे जुगाड़ माँ। कर ले जा। ठीक सै। हाँ, मेरी माँ टेंशन ना लिए, हैं? ठीक सै बेटा, मैं भी थोड़ा बहुत ये बाहर का किमे संगवा दूँ, बहू भीतर संगवा लेगी। अरे बेटा, खूब जाम्या, राजी हो रही सूं। डिम्पल, बावली होगी या तो। हाँ माँ। हाँ बेटी, क्यों लाग रही सै तू इतनी? क्यों यहाँ लागी थी सफाई करण, हार जाएगी? माँ, मैं सोची करणा ही करणा, सारा कर ल्यूँ हूँ। अलग अलग संगवा लेंगे। अर मैं भी वो चूल्हा समार आई सूं, टूट्या पड़्या था, हैं? अर तू न्यू काम करी, झाड़ू तो धर दे, बीमार होगी तो मन्नै मुश्किल हो जाएगी। ले धर दी। और थोड़ी बहुत आराम कर ली। माँ ठीक सै, चूल्हा समार आई ना तू? और? ले मैं लकड़ी ले आऊँ तो। हाँ, लिया। ठीक सै, फिर रोटी बनाऊंगी। ठीक सै। तू कर ले आराम इतणै। हाँ, मैं थोड़ा आराम कर लूँ सूं। हिम्मत सी टूट गई बेबे। संतोष, ऐसे। के सिस्टम है थारा, बताइए मन्नै, हैं? क्यों? क्यों क्या है? मेरे तै नहीं होता ये थारा सिस्टम। चल, ऐसे नहीं कर सकती ना, तो ऐसे कर। हाँ। ऐसे। एक बात बताओ मन्नै, सवेरे 4 बजे तो उठा के लेके गया था, 4-5 तो राउंड कटवा ल्याया। ये बात न्यू कर, उरै न्यू कर, न्यू कर। तमनै बेरा घर का सारा काम भी पड़्या है, मेरे तै कोनी बणता ये थारा सिस्टम है। अरे बेवकूफ, वजन घट जाएगा। इब एक दिन में तो घटण तै रह्या, वजन घट जाएगा। रोज रोज धीरे धीरे करके होगा एकदम तै, तभी तो बस थारा फौज वाला सिस्टम अपनाओ हो। मैं तो तेरे लिए कर रहा हूँ। करे मेरे लिए तो आराम आराम तै करूँ ना, वही करण दे मन्नै, मेरे तै कोनी होता राले ये। चल, कैसे करती हो? ऐसे कर। न्यू, ये मेरे को लागेंगे न्यू। ओ। जितना हो सके उतना कर ना। ले। ओहो। इसनै फौज में लाओगा के? तैयारी तो इसी करण लाग रह्या है। तम तो पहाड़ां पर चढ़ जाओ सो बेटा, इस पर तो पैड़ा पर तै भी ना उतर्या जा, बुलडोजर पर। बता के आऊँ राकेश नै। ऐसे। मानो तो कोनी तम यार। ये देख, तारकोल का ड्रम ऊपर लोटण लाग रह्या, धरती में अर कदे ऊपर। ए माँ, मैं भी जाऊँ। इब ताईं आए कोनी, अर मैं तो सबेर की बाट देखूँ हूँ कि कद आवेंगे अर कद मैं कहूँगी अक चाल बजार में, मन्नै भी दिवा के ल्या। आ जाओ, कितनी देर होगी। आगे के आप? आगे। तावली प्रकट हो जाओ, जणु तो भगवान आ गया हो। अच्छा, तू याद कर, मैं नहीं पाऊँ तन्नै खड़्या। हाँ, हाँ, इब काम की बात कर ल्या। काम तो मैं करके आया हूँ इबे। कोई ना, आप अपणा आला काम तो कर आए, मेरे ला भी कर दिया करो एक आधा काम। अच्छा, इब चाह पाणी मन्नै बनाणी पड़ेगी के? ना, ना, चाह पाणी की कोनी कहंदी मैं। तो? न्यू करो, बजार में चलना आपां, अर मन्नै लोअर टी शर्ट दिवा ल्याओ। Lower T shirt? हाँ। और उसका के करेगी? के करया करे? पहरूंगी और एक्सरसाइज करूंगी। आड़ै गाम में मरवाओगी के? गाम में लोअर टी शर्ट पहरेगी? बाहर नहीं, उरै घर नै। के भूत सवार हो गया तेरे यो? भूत भात कोनी सवार होया। तो? अर जब भूत सवार होणा ए था ना, वो तो अपणे फैमिली में कदे का हो लिया। जेठ जी आज है ना जीजी की एक्सरसाइज करावैं थे, मैं भी करूंगी। बेरा ना किस तरह करावैं थे, एक आध बार देख लूंगी, आ जाएगी मेरे समझ में। दौड़ दाड़ है? दौड़, हाँ, दौड़ भी लगा के आई थी जीजी, बतावै थी, बात करै थे। अर माँ नै भी देखी थी, बेशक माँ तै बूझ लियो। के फौज में लागेगी इब? ना, ना, फौज में कोनी लागे। तो? जीजी न्यू बोली, मैं पतली हो जाऊंगी। फिर थोड़ी मैं भी मोटी सूं, देखियो मेरे हाथ कितने मोटे सैं। हैं? ठीक सै तू, पड़े रहने दे। ना, ना, ठीक कोनी। आज के टाइम में पतला होणा बहुत जरूरी है, ना तो फिर चाह कोनी बना के दी जाएगी मेरे तै। चाह कोनी, लोअर ले पास हो जाएगी। हाँ, हाँ, ल्या दो आप, माफ कर लूंगी। चाह बना ल्या जा। ल्याओगे ना? तो तू चाह तो बना ल्या। कद ल्याओगे, न्यू तो बता दो। मैं आप ले आऊंगा, जा। खड़ी हो ले बे। सच्चे ही? देख, फिर जीजी भी कही, देख, मेरा देवर कितनी सुथरी ढाल रखा है। हे भगवान, करड़ा काम हो गया भाई, इन लुगाइयां का भी। ना, ना। बना ले बे। हाँ, ल्याऊं सूं चाह बना के। मैं कोनी देखा, काम पर आया हूँ मैं। हाँ, मैं ल्याऊं सूं। आज कोनी चालण है, काल चाल पड़िए, काल ले आवांगे आपां। ले आवांगे, काल तो आण दे। हाँ, देखिए फिर मैं भी न्यू हो जाऊंगी। अरे चाह ल्या। हाँ, ल्याऊं सूं। मैं भी न्यू हो जाऊंगी, वा न्यू होगी, फलाणा होगी, लुगाइयां का वा झंझट सै।